नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज, ते अ'ऊं आं पवन शर्मा। भाई, असें तुं'दे कन्नै वादा कीता हा कि अस अपने स्टूडियो च तुं'दे प्रतिनिधि सदगे। एमएलए बी आए, मंत्री बी आए, पर अज्ज असें सद्दे दे तुं'दा एमपी। एमपी बी ऐसा जेह्ड़ा कल्ला मुसलमान ऐ बीजेपी च, और राज्यसभा च एमपी न, और चंगी धाक रखदे न, क्योंकि स्टूडेंट लीडर रेह्दे न, बड़े बट्टे खाद्धे दे, चंगी पुलिस कन्नै झड़पां होई दियां, भाएं साइंस कालेज दे बाह्र होऐ, भाएं तवी पुला पर होऐ, ते भाएं परेड चौक होऐ, चंगे मन्ने त्रमन्ने दे स्टूडेंट लीडर हे। हून इसलै ओह् बीजेपी दे एमपी न, ते नांऽ उं'दा गुलाम अली खटाना, इंजीनियर न, ते भारती जनता पार्टी आस्तै काफी देर कम्म कीता। दूर दराज इलाकें च लोकें गी नहीं पता ऐ भी खटाना कु'न ऐ, लेकिन जिसलै पूरी जेह्ड़ी ऐ प्हाड़ी इलाका जिन्नियां बेल्टां हैन ना, उत्थै जिसलै टूर होंदे, उसलै कोई पता लगदा कि बीजेपी दा कोई इक युवा चेहरा इद्धर फिरा दा। पर ओह्दी कीमत पाई कु'नें? संगठन ने। संगठन ने दिक्खेआ कि अगर बीजेपी दियां जड़ां मजबूत होइयां इ'नें जिलें च, जेह्ड़े चार पंज जिले ऐसे हे जित्थै इ'नें कम्म कीता, ते ओह्दा नाम थ्होआ। ते जेह्ड़े prime minister, president of India ने नामिनेट करने होंदे ना एमएलए, एमपी जेह्ड़े राज्यसभा दे, उं'दे च फिर इ'नेंगी चुनेआ। एह् साढ़े जम्मू आस्तै बड़ी गर्व दी गल्ल बी ऐ। ते अज्ज साढ़े स्टूडियो च खटाना साहब न। खटाना साहब, तुं'दा मता मता स्वागत ऐ। ते साढ़ा प्रोग्राम ऐ नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे ते तुं'दा एमपी। अज्ज तुस साढ़े एमपी ओ इत्थै, ते साढ़े कोल लोकें दे मुद्दे बी औंदे न, ते बड़ियां सारियां गल्लां अस सियासत दियां बी करने आं, ते प्रोग्राम अस डोगरी च करने आं डेली शामीं, साढ़ा जेह्ड़ा एह् 5 बजे चलदा ऐ। ते पैह्ला सवाल तुं'दे कोल मेरा एह् ऐ कि जरीना चौधरी ने मैडम इक, एह् चसाना तूं ने भेजे दा मैसेज, स्पैशली तुं'दा नांऽ लेइयै कि असें कल बोलेआ कि साढ़े स्टूडियो च उ'नें आना। ओह् आखा दियां न कि चसाना तू सरोते 15 किलोमीटर दा रोड ऐ। इस रोड दी जेह्ड़ी कटिंग ऐ, 2008 च शुरू होया कम्म, अजें धोड़ी त्यार निं होया, ते इक लीकर गै रेही गेदी ऐ, ओह्दा वीडियो बी साढ़े कोल ऐ। देखो पवन शर्मा जी, तो बड़ी चंगी गल्ल ऐ, तुसें इक ऐसा प्रोग्राम शुरू कीते दा जेह्ड़ा लाइव ऐ और डोगरी च ऐ। मैं as a student leader, as a regional party और एज ए बीजेपी कार्यकर्ता, एह् जेह्ड़े चार ब्लाक ना साढ़े जम्मू कश्मीर च, दो गुलाबगढ़ ना। इक किश्तवाड़ च पाडर गुलाबगढ़। पाडर गुलाबगढ़, इक साढ़ा माता वैष्णो देवी दी उप्परले हिस्से च भमाग आह्ली साइड। हां, गुलाबगढ़ पौंदा। ओह्दे चार ब्लाक ना, चारों ब्लाक मिगी लगदा कि जे एंड के च रिमोटेस्ट होने ना, सारें कोला रिमोट अगर कोई इलाका होना, गुलाबगढ़ ऐ, चसाना ऐ, थुरू ऐ, मोर ऐ। ते में इक बारी गुलाबगढ़ गेआ, मिगी 13 दिन लग्गे पैदल। अदूं एह् रियासी जेह्ड़ी ऐ, ओह् उधमपुर, उस कॉन्स्टिट्यूएंसी लोकसभा कन्नै, हां, ओह्दे कन्नै, पार्लियामेंट्री कॉन्स्टिट्यूएंसी कन्नै। लोकें दे बड़े मसाइल न उत्थै। में दिक्खेआ हा, अदूं में दिक्खेआ कि कोई खंभा निं ऐ, कोई रोड निं ऐ। में अंगराला दा चलेआ, टुकसन, शडोल दा होंदे होई गुलाबगढ़ ते देवल दा बापस आया, 13 दिन लग्गे। में नमें बूटें दा जोड़ा, पैह्ली बारी मैंह्गे बूट लाए, में क्विक फिक्स लाइयै आया बापस। फटी गै गे? फटी गे। जेह्ड़ा जरीना, एह् मी पर्टिकुलर निं पता ऐ, लेकिन एह्दा जेह्ड़ा बी मसला ऐ, ओह् में हून पार्लियामेंट जिन्ने दिन ऐ, में शनिवारें ऐतवारें होना इत्थै। हून में कल सवेरे आया, में कोई 40-50 डेपुटेशन कल अटेंड कीते, अज्ज बी सवेरे। तो अजें शामीं बी फिर मेरी ट्रेन ऐ, पार्लियामेंट लग्गी दी ऐ। एह् अपना कोई उत्थूं दी रिप्रेजेंटेशन मेरे नांऽ लिखन। में, साढ़ा लेजिस्लेटर दा कम्म होंदा कि एग्जीक्यूटिव गी अकाउंटेबल बनाना, अफसरें गी अकाउंटेबल बनाना। पर इत्थै लोक जम्मू च आखदे जी, अफसर सुनदे गै निं महाराज, इत्थै ब्यूरोक्रेसी। नेईं, ओह् इक नैरेटिव त्यार कीते दा हा कांग्रेस दे जमाने दा। अच्छा। नेशनल कांफ्रेंस ओह्दा बड़ा पुत्तर ऐ, पीडीपी उं'दा निक्का जातक ऐ। निक्का जातक, मतलब इक्को टब्बर होआ। हून ते जातक गै मते होई दे होंदे। अच्छा, हून ज्यादा होई गे। लेकिन उ'नें इक नैरेटिव फैलाए दा ऐ सियासी लोकें। पैह्लें उ'नें जम्मू ते कश्मीर दे बिच खाई पैदा कीती दी ही। मतलब कश्मीर दे लोकें दी अगर 60, मतलब ओह् 55 वोल्ट न ते जम्मू आह्ले 60 वोल्ट न, ते जिसलै इक दूए गी गालां कढदे ते 5 वोल्ट बचदे ते फिर अफसरें की सुनना? हां, आपूं बिच्चें लड़दे। ते इ'नें फर्दर बी लड़ाया, कुतै गुज्जर प्हाड़ी गी लड़ाया, कुतै एह् कश्मीरी गी बी गुज्जर आखदे न, अनंतनाग जेह्ड़ा, जां डोडरा कश्मीरी, उसी बी जेह्ड़ी एलीट क्लास ऐ, जि'नें अपने बच्चें गी बलायतें पढ़ाया, गरीबें बच्चे बट्टे मारने गी रक्खेआ, ते असें पिछले 10 सालें च उ'नें स्कूल स्काल भेजना शुरू कीता, खेलने च कंपटीशन लड़ा दे, स्टार्टअप स्टैंड अप they जरिए टॉप पर जा दे, जीआई टैग दित्ते असें। एह् इक नैरेटिव होंदा कि अफसर ने, साढ़े बड़े कॉम्पिटेंट अफसर न। और में कश्मीर दे 10 जिलें च अफसरें दी ते लोकें दा संवाद कीता। मी 2 साल, 2.25 साल होई गे एमपी बने दे। में जम्मू दे प्हाड़ी, जम्मू दे बी सारे जिलें च में मीटिंग लेई। अफसरें च ते लोकें च जेह्ड़ा ओह् गैप ऐ। दिक्खो, केह् ऐ कि जेह्ड़े लोकें दे प्रतिनिधि होंदे, पैंच, सरपैंच, बीडीसी, डीडीसी, उ'नें लोकें कोल जाना होंदा, उं'दे जरिए कम्म होने चाहिदे, जमहूरियत फिर बढ़दी ऐ। इक मिगी इक होर मसला, इक बड़ा, एह् बी बड़ा अच्छा लगदा। एह् आमिर सोहेल चौधरी रियासी दे, इ'नें भेजे दा कि साढ़े इत्थै जम्मू च कोई 20,000 कोला ज्यादा पोस्टां टीचिंग ते नॉन टीचिंग स्टाफ दियां वेकेंट पेदियां न। ते बीएड, एमएड, पीएचडी, एह् सारे बच्चे घर बेह्ले बैठे दे न। ते कोई ऐसी स्कीम सरकार लेआ कि सारे एडजस्ट होई जान, 20,000 दी 20,000 पोस्टां अगर फिल होई जान ते सारें गी कम्म लब्भी जंदा। देखिए, असें जे एंड के च झूठ मारना बंद कीते दा। देश दे वजीर आजम नरेंद्र मोदी और अमित शाह होर ते इत्थै लेफ्टिनेंट गवर्नर ते जां जेह्ड़े सारे लोक न, साढ़ी एह् सोच ऐ कि जम्मू कश्मीर दे लोक नौकरी देने आह्ले बनन। अपना स्टार्टअप, स्टैंड अप दे जरिए अपना कम्म और अपने जड़ें कन्नै जुड़े रौह्न। कोई माल मवेशी दा कम्म कर रहे ते उ'नें मैथमेटिक्स ते साइंस बी पढ़ना, लैंग्वेज बी पढ़नी, बट अपना कम्म नहीं छोड़ना। उसी दिक्खना कि वर्ल्ड च कंपैरेटिवली अस कुत्थै स्टैंड करने आं, साढ़े कोल कोई इक्विपमेंट्स घट्ट ना, जां असें जेह्ड़ी खेती, जित्थै मक्कें दी डिमांड घट्ट ऐ, जि'यां प्राइम मिनिस्टर बाजरे दी डिमांड बधी, ते ग्रां च बाजरा कोई खरीददा गै नेईं। नहीं, पर मेरा, इक मिनट, इक मिनट, इक मिनट, इक मिनट। दूआ प्राइम, जेह्ड़ी नई एजुकेशन पालिसी, ओह्दे च असें केह् कीता कि असें ऐसे कोर्सेज स्टार्ट कीते जिंदे कन्नै मार्केट च उ'नेंगी एवेन्यू लब्भी जा, रोजगार लब्भी जा। पीएचई च, पीटीटी च डेली वेजर 30-30 साल होई गे, उम्र चली गेई उं'दी। कांग्रेस बड़ी मुखालफत करदी साढ़ी, जां रीजनल पार्टी, कि इन्होंने अग्निवीर, असें उं'दा ऐसा सोचेआ कि 20-22 साल कोला लेइयै ओह्दा कम से कम अपनी जिंदगी बनन लगी जा। इ'नें 20 ते 40 साल दे बिच जेह्ड़ा नौजवान ऐ, उसी एक्सप्लॉयटेशन कीती, रहबरे तालीम शुरू कीता, रहबरे खेल शुरू कीता। मतलब, इ'नें, ओह् ना शादी करी सकदा, ना घर बनाई सकदा। ओह् ऐसा, दिक्खो, अगर तुस किक्कर दा बूह्टा लागे ते उत्थै अम्ब निं पौने। तो लोकें गी इ'नें इक डिपेंडेंट बनाई ओड़ेआ कि जेह्ड़ा बी लाट पढ़ै, ओह् साढ़े कोल आ, साढ़े भांडे धोऐ, फाइलां चुक्कै। नहीं, तुं'दी गल्ल बी स्हेई ऐ, लेकिन इक चीज होर, इक मेरे कोल बड़े बंदे एह् सवाल कीते दा हा कि अस डोगरी भाशा गी प्रमोट करने आस्तै सरकार बी बड़ियां स्कीमां लेआंदी, साढ़ी बी कोशिश होंदी अपनी मातृभाशा मां बोली ऐ, इसी ज्यादा प्रमोट कीता जा, लेकिन 10+2 लैक्चरर दियां जेह्ड़ियां पोस्टां इस बारी आइयां, ओह्दे च डोगरी दियां सिर्फ दो त्रै पोस्टां आइयां। ते आखदे डोगरी हर स्कूल च कंपलसरी करनी, पढ़ाने आह्ले गै निं होनगे ते कि'यां होनी ऐ? ते पीएचडी डोगरी, एमए डोगरी करियै कुड़ियां मुड़े घर बैठे दे, ओह्दे बारे च सरकार तक्कर ते गल्ल पजाई सकदे। दिक्खो, जमहूरियत ते लोकतंत्र ऐ, शख्सी राज निं ऐ कि राजा आग ते थुआढ़े फ्रिज दिक्ख, रेफ्रिजरेटर केह् पेदा ऐ। अपना मसला जेह्ड़ा ओह् चुक्कियै लेआने पौंदा। जेह्ड़ा प्रतिनिधि तुसें बीडीसी, पैंच, सरपंच चुने दा, ओह् थुआढ़ा वकील होना चाहिदा, थुआढ़ा एप्रोप्रिएट फोरा पर गल्ल रक्खै, फिर थुआढ़ी ढंके दी चोट पर गल्ल रक्खै। में इ'नें आखां कि ओह् मी बी मिलन, कुतै टाइम लग्गै। में उ'ऐ चीज आखां कि ओह् आखदे कि साढ़ी ओह् मी जुदी कोई नहीं सुनदा, उसी में सुनना होन्ना। हां, तांइयों ते में आखा ना। और मेरी कोशिश ऐ, में परसों एलजी, लेफ्टिनेंट गवर्नर साहब गी मिलेआ। खटाना साहब, गल्ल करा दा हा में तुं'दे कन्नै उ'ऐ जेह्ड़ी डोगरी भाशा दे मुद्दे दी, कन्नै गै इक मुद्दा होर आई गेदा, पीएसआई दी एज रिलैक्सेशन आह्ला। दिक्खो, जेह्ड़े बच्चे अजें अपीयर होआ दे, जेह्ड़े एलिजिबल न, ओह् बी साढ़े गै बच्चे न। लेकिन जोल्लै बच्चे साढ़े कोल पुज्जी गे, ते साढ़ी ड्यूटी बनी जंदी। हां, तुं'दे डेलीगेशन मिलेआ इक पूरा? इक बारी नहीं, कोई चार पंज बारी आए। तो पैह्ले में अफसरें कन्नै गल्ल कीती, पैह्ले कांस्टेबल दा हा, लद्दाख बिच बी बच्चें गी रिलैक्सेशन दित्ती, बाहर बी अस दिन्ने आं। ते में मेल कीती, फिर में लेफ्टिनेंट गवर्नर गी आपे मिलेआ। उ'नें आखेआ, "दिक्खने आं, मैं देखूंगा इसको।" तो में आखेआ, "सरकार गी हिदायतां देओ, अगर थुआढ़े जुरिडिक्शन च ते तुस करो, ते सरकार दी जुरिडिक्शन च ते ओह् सरकार करै।" तो एह् लीडर दा कम्म होंदा कि ईमानदारी कन्नै पब्लिक दा जेह्ड़ा बी मसला होऐ, उसी अप्राइज करना। चलो जी, खटाना साहब, एह् ते सवाल हे, एह् ते होई गे जेह्ड़े त्रै चार मुद्दे जेह्ड़े में चांह्दा हा तुं'दे नाल डिस्कस करां। हून थोह्ड़ा जेहा सियासत आह्ली बक्खी आचै कि जम्मू कश्मीर च इसलै बड़ी इक मांग ऐ कि जम्मू दा बपारी बी बेचारा परेशान ऐ कि दरबार मूव जेह्ड़ा ऐ, एह् होना चाहिदा। एह्दे च तुं'दी केह् राय? देखिए, केह् ऐ कि इक साइकोलॉजिकल ऐ, जिसलै ट्रेन आई इत्थै, ते जम्मू दे लोक खुश होए कि बिजनेस बधेआ। जिसलै कटरा गेई ते लोकें च थोह्ड़ा इरिटेशन होई कि कम्म घटेआ। कम्म घटेआ। ते ऐसा निं होंदा ऐ, जिसलै कम्म, होर चीजां केई लिंक्ड होंदियां। जेह्ड़ा तुसें सवाल आखेआ एह्दा दरबार मूव। दरबार मूव आह्ला, दिक्खो, लोकें दा एह् मन्नना ऐ कि कश्मीर दे जेह्ड़े लोक 5-6 म्हीने इत्थै औंदे ना, ओह् नैचुरल ऐ। हून करगिल, में थुआढ़े कोल जिसलै दफ्तर आवा दा हा ते इत्थै करगिल दा कोई 40-50 बंदे करगिल हाउस ऐ। तां करगिल हाउस। ते हून करगिल आह्ले दी मजबूरी ऐ, कश्मीर आह्ले दी मजबूरी ऐ, उ'नें जेह्ड़ा सारे कोला गरीब ऐ, उ'न्नै जम्मू आना, जेह्ड़ा थोह्ड़ा जेहा पैसे आह्ला, उ'न्नै चंडीगढ़ जाना, जेह्ड़ा थोह्ड़ा होर पैसे लगदा, उ'न्नै दिल्ली जाना, जेह्दे थोह्ड़े होर पैसे न, उ'न्नै मुंबई जाना, साउथ च जाना, अपना घर रक्खे दा होंदा, क्योंकि ओह् कुछ उत्थै बी रौंह्दे न, पर उ'नें 6 म्हीने दा, 4 म्हीने दा, जिसलै एक्सट्रीम सर्दी होंदी, 3-4 म्हीने दा जुगाड़ रक्खे दा होंदा पर पूरा। एह्दे च लगदा निं ऐ, दरबार मूव जिसलै पैह्लें होंदा हा, ते जिसलै कश्मीरी बी इत्थै आंदे हे, लगभग 10-12 हजार दे करीब फैमिली समेत आंदे हे, जम्मू दा बी बपार बी बधदा हा, रोजगार बी, कन्नै आपसी सद्भाव, आपसी प्यार होंदा हा कि ओह् आंदे हे, लोकें दे घरें रौंह्दे हे, इक रिश्ता जेहा बनी जंदा हा। नहीं, सरकार दी जेह्ड़ी लेफ्टिनेंट गवर्नर सरकार जां दिल्ली साढ़ी सरकार बीजेपी दी, उंदी इंटेंशन एह् ही कि इक बजट ओह्दे पर, एक्सचेकर पर बर्डन पौंदा। 200 करोड़ रपेआ जेह्ड़ा बर्डन पौंदा। सारी चीजां दिमाग च रक्खने पौंदियां। बाकी फॉर the people जेह्ड़ी ऐ, ओह् ज्यादा स्ट्रांग होंदी जमहूरियत च। ते लेकिन सारियां चीजां, हर चीज दे नेगेटिव बी होंदा, पॉजिटिव बी होंदा। इक होर बड़ा मसला सियासत दी अगर गल्ल करां अस ते इसलै रोहिंग्या बंगलादेशियें गी लेइयै ना, ते जम्मू च शैल म्हौल बने दा। मतलब कि सरकार आखदी ऐ कि देश दी सुरक्षा आस्तै खतरा ऐ ते बिजली कनैक्शन पानी दे कट्टी ओड़े। उमर साहब आखदे न कि असें जी बिजली कनैक्शन सर्दियें दे दिन न ते मानवता दे आधार पर तुस कि'यां कट्टी सकदे ओ? पैह्लें एह् दस्सो कि बसाए कु'न न? ते बीजेपी आखा दी असें जांच करवानी सीबीआई दी कि कु'न बसाया इत्थै नेईं। दिक्खो, जेह्ड़ा रिफ्यूजी होंदा, अगर तूं यूएन चार्टर च एंटर्ड ऐ ते ओह् साढ़े कनून गी मनदा ऐ, ते उसी कुछ प्रिविलेज है ना। लेकिन अगर ओह् आनियै आधार कार्ड बनांदा, लोकल रोजगार पर थ्रेट ऐ, लोकल सिक्योरिटी पर थ्रेट ऐ। नहीं, उ'नें ते आधार कार्ड, वोटर कार्ड, पीआरसी, 158 ते कुड़ियां ब्होई गेइयां इत्थै जम्मू कश्मीर च रौह्न। मेरा आखने दा मतलब ऐ, ते ओह् जेलै च की बजाए? हून तुस सऊदी अरेबिया जागे, ते उत्थै तुस जिसलै नमाज दा टाइम होंदा, लोक नमाज पढ़न चली जंदे, पिच्छू कोई दुकानै पर तुसें सूई चुक्की लेई ते थुआढ़े हत्थ कटोई जाने। ते साढ़े कनून दा अगर असें कोई नागरिक बाह्रा उं'दे कन्नै जुल्म होआ, ओह् आनियै बस्से इत्थै, ते उ'नें साढ़े कनून दी पालना करनी चाहिदी ना। ते अगर ओह् क्राइम बिच होङन जां गलत कम्म करङन जां साढ़े सिक्योरिटी खतरा होग जां, ते उं'दे सारी चीजां बंद होई जंदियां, उं'दी बंद होनी चाहिदियां फिर, अगर उ'नें क्राइम करा दे तां। कटाना साहब, हून थोह्ड़ी जेही इक अपनी परानी गल्ल करचै। स्टूडेंट लीडर कोला शुरू होए, फिर तुस पैंथर पार्टी च गे, फिर बीजेपी च, इंजीनियरिंग बी कीती ते बीजेपी ने मान सम्मान बी दित्ता। अपनी थोह्ड़ी जेही यात्रा थोह्ड़े जेह् शब्दें च दस्सो कि किन्ना संघर्ष करियै ते जिसलै पैह्ली बारी प्राइम मिनिस्टर कन्नै मिले ते उसलै कनेहा लग्गा? दिक्खो, ईमानदारी होऐ बंदे च और छवि थोह्ड़ी बचाने पौंदी। छवि थुआढ़ी साफ ऐ और ईमानदारी होऐ ते मंजल करीब आई जंदी। अगर तुस जमीर गड़बड़ होई जा, लोक आखदे कि चापलूसी चाहिदी लीडरी च। मी औंदी गै निं। में बड़ा वर्टिकल आदमी आं, सिद्धा बोलने आह्ला। में एमपी आं ते ठीक ऐ, नेईं ते डबल ठीक ऐ। असें ताकि मनोबल डाउन निं होऐ। में 10 साल स्टूडेंट लीडर रेहा, अस बड़े पावरफुल स्टूडेंट लीडर रेह्। एह् जम्मू च जिले जुले बनाने, एह् जम्मू च मैडिकल कालेज, इंजीनियरिंग कालेज, एह् बनाना। में एमएम कालेज पढ़दा हा ते अस जेजेएसएफ चेतना यात्रा कीतियां कंढी दियां, सारे जम्मू प्रोविंस च फिरना असें। असें अलग स्टेट दा इलैक्शन बी लड़वाया धनराजपुर गोत्रा च। फिर 2000 च साढ़ी जेजेएसएफ मर्ज होई पैंथर पार्टी च। पैंथर पार्टी च में प्रोविंशियल सैक्रेटरी रेहा, यूथ प्रेसिडेंट रेहा, भीम सिंह हुंदा पोलिटिकल सैक्रेटरी रेहा। ओह् मेरे उस्ताद रेह्, संघर्ष कीता, में असैंबली चुनाव लड़ेआ नगरोटे दा। तो बड़े संघर्ष, मतलब, फुलका बी आपे कमाना ते पढ़ना बी ते लीडरी बी करनी, त्रै कम्म करने। और चार बंदे कुलचा बी खाइयै, ते ओह् असें एह् सोचेआ कि मेरे कोल कोई रुट्टी खाई जा जां कोई कुलचा खाई जा ते साढ़ा बद्धा ऐ। एह् स्टूडेंट लाइफ च कुलचा खलाना बी बड़ा मुश्कल होंदा। बड़ा मुश्कल होंदा। फिर असें चेतना यात्रें च असें बड़े बच्चे दी मदद कीती। साढ़े बच्चें दी मदद कीती दी, अज्ज ओह् बच्चे कंबोडिया च प्रोफेसर न। सर, हून इसलै इक मसला होर बने दा कि स्टेटहुड आह्ला ते चलो आखा दे न कि सेंटर आखदे अस देगे, एनसीआरजी ऐ साढ़े मैनिफेस्टो च, कांग्रेस बी साढ़े मैनिफेस्टो च स्टेटहुड लैनी ऐ, एह् देनी कदूं ऐ? हून कोई देई सकदा साढ़े बगैर? देनी ते बीजेपी ने। ते ओह् कि'यां आखा दे, असें मैनिफेस्टो च रक्खी ते फलाने रक्खी दी? पैह्लें बंदे गी कद दिक्खना चाहिदा अपना, फिर लोकें गी झूठ मारना चाहिदा। ओह् छड़ा झूठ बोलदे लोकें कन्नै। झूठ बोलने आह्ला जमाना निं रेहा हून, लोक झूठ बोलने आह्ले सैकंड च रिजैक्ट करी ओड़दे। जम्मू कश्मीर गी स्टेट प्राइम मिनिस्टर ने लाल किले दा बी आखे दा, पार्लियामेंट च बी आखे दा, अपनी रैली च बी आखे दा, होम मिनिस्टर साहब ने बी आखे दा। साढ़े कोल नंबर बी ऐ, लोकें मैंडेट बी दित्ते दा, असें देनी स्टेट, असें गै देनी। असें इन्ना कुछ देना जे एंड के लोकें गी सोची बी निं सकदे। लेकिन गल्ल एह् ऐ कि इ'नें कश्मीर दे बच्चें गी इ'नें लाई ओड़ेआ बट्टे मारन। अपने बच्चें गी पढ़ाया बलैत इंग्लैंड च, आपे फिरना Z++ security, पैसे डाइवर्ट करी ओड़दे। इं'दे अपने प्राइम मिनिस्टर बोलदे, 100 रपेआ भेजने आं ते ओह् इन्ना 10 रपेऽ लगदे। असें जम्मू कश्मीर च लोकें गी ओह् आयुष्मान कार्ड सारें गी दित्ता, मजदूर गी बी दित्ता ते चीफ मिनिस्टर गी बी दित्ता। होर कुतै निं दित्ता देश च, जम्मू कश्मीर च गै दित्ता। अस गै देआ दा, असें गै देना ऐ, लेकिन एह्दी बैकग्राउंड पता होनी चाहिदी। एह् थोह्ड़े जेह् वोटें कन्नै वोट ही नेईं हे पांदे लोक, लोकें दा भरोसा नेईं हा। इ'नें लोकें दी दोह्री जहनियत क्रिएट कीती। हां, नेईं, ओह् ते ठीक ऐ, कि आजादी मिली जा, कदें ऑटोनॉमी दी गल्ल करदे, कदें ते चलो, बट्टे मतलब, नेईं, नेईं, लोकें बेवकूफ निं बनाना चाहिदा। कश्मीर दे लोक बड़े शरीफ हे। लेकिन इक चीज होर बी ऐ ना, बीजेपी ते आखदी असें देनी ऐ, बीजेपी ते जम्मू कश्मीर दे डेवलपमेंट आस्तै बी गल्ल करदी ऐ कि साढ़ा एजेंडा इत्थै यूथ स्किल बी करना, लोकें गी रोजगार बी देना, स्मार्ट मीटर इत्थै लग्गी गे, बिजली दे बिल जेह्ड़े आवा दे चंगे तसल्ली दे आ दे, टोल प्लाजे ने चंगा दुखी कीते दा, ओह्दे बाद पानी दे मीटर बी लग्गना शुरू होई गे, लोक ते बेचारे परेशान। दिक्खो, मेरी गल्ल सुनो, अस मोबाइल ऐ साढ़ा, मोबाइल दा बिल औंदा ना 1000 रपेआ, 500 रपेआ, 800 रपेआ औंदा ना, देआ दे ना। प्राइम मिनिस्टर ने हून स्कीम कड्ढी ऐ छत्त आह्ली, सोलर लाइट। छत्त पर तुसें सोलर लाना। सोलर लाइट लाने दा एह् फायदा ऐ कि थुआढ़ा बिल जीरो औना। आखर कोई बी चीज ऐ, ओह् ओह्दे कन्नै चलदी, कदे कन्नै? ओह् पैसे कन्नै चलदी। अगर अस स्मार्ट मीटर दा केह् फायदा ऐ? स्मार्ट मीटर दा एह् फायदा ऐ कि जेह्ड़ा डिपार्टमेंट चोरी करदे हे कुंडियें दे जरिए, ओह् निं होनी। जेह्ड़ा लोकें दा बिल ते बड़े ज्यादा आवा दे, जेह्ड़ा रजिस्टर्ड नेईं, ओह् कुतै फाल्ट होई सकदा ओह्दे च। जेह्ड़ा स्मार्ट मीटर ऐ, उत्थै लीडर दी कमजोरी ऐ, ओह् पुच्छी निं सकदे उ'नेंगी। अगर कुतै फाल्ट आवा दा केबल च, ते ओह् लीडर दी कमजोरी ऐ। अगर कुतै गलत कम्म करा दा ब्यूरोक्रेट, ते ओह् लीडर दी कमजोरी ऐ, लोकें कोई कमजोरी नेईं। चलो खटाना साहब, हून लास्ट सवाल मेरा इक तुं'दे कन्नै कि बीइंग ए डोगरा, डोगरी भाशा आस्तै तुस इसलै दिल्ली बैठे दे ओ, ओह् केह् प्रयास कीते जा दे न कि अपनी भाशा गी बढ़ावा होर थ्होऐ? शेड्यूल च ते शामिल होई गै गेदी ऐ, लेकिन अजें बी मते सारे स्कूल ऐसे न जित्थै डोगरी दा कोई टीचर गै निं ऐ। दिक्खो, जमहूरियत विच, लोकतंत्र च अपना जेह्ड़ी गल्ल ऐ, ओह् चुक्के लेआने पौंदी, अपनी गल्ल करने पौंदी। गल्ल करन, सामने औन, असेंगी सनान, असें केह् चाहिदा। नेईं ते तुस बी ते डोगरे ओ, ते अस बैठे दे ना। दिक्खो, अपनी गल्ल, अपना गीत गाने पौंदा। कम्म ओवरलैप होई जंदी, कंप्यूटर दा जमाना, फोन दा जमाना ऐ, अपनी गल्ल रक्खने पौंदी कि मेरी डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् नौकरी देने आह्ली बनै, तां गै कोई एमए करग ना ओह्दे च। जिसलै नौकरी देने आह्ली बनग, तो एवेन्यू होङन ते अस कोशिश करगे ना, असेंगी सनान ना कि की निं पोस्टां क्रिएट करा दे। ओपन इ'नें आखेआ ऐ कि कुसै बी स्टूडेंट दा जां कुसै बी मसला होऐ उ'ऐ लेहा ऐ, एह् जिसलै बी जम्मू आंदे न, तुस जाइयै डेलीगेशन जेह्ड़े साढ़े दो चार दोस्तें भेजे दे सानूं कुछ टीचर्स आस्तै, एडजस्टमेंट ऑफ टीचर्स जां लेक्चरर दा 10+2 आह्ले च डोगरी भाशा दियां पोस्टां जां जिन्ने बी हैन, इक मेमोरेंडम बनाइयै इं'दे कन्नै मिलो, एह् गल्ल जरूर उस पटल पर रखङन। और साढ़े स्टूडियो च अज्ज आए दे, इस मुद्दे दी बी गल्ल कीती। जरीना चौधरी होरें जेह्ड़ा रोड आखे दा हा, इ'नें उस कड़े आखे दा, उ'नें बी आखेआ कि अगर ओह् बी I जंदे न, ओह् बी साढ़े कन्नै मिलन ते ओह् मसले सारे हल होनगे। तां अस इ'यां गै इस प्रोग्राम दे बिच तुं'दे प्रतिनिधि सद्दे रौह्गे, चाहे एमपी न, चाहे एमएलए न। तुसें अपना जेह्ड़ा खबर ऐ साढ़ी, ओह् जि'यां तुस दिखदे ओ, लाइक करो, शेयर करो। जेह्ड़ा नंबर कमेंट्स दे उप्पर दित्ते दा कैप्शन दे बिच, ओह्दे च वीडियो ते फुटेज, अपने फोटो भेजदे र'वो, अपने मुद्दे भेजदे र'वो, अस तुं'दे मुद्दे चुकदे रौह्गे। तुं'दा मता मता धन्नवाद।